संगवारी हो, का आप मन ला पता हे कि अभी बच्चा चोरा हे करके? आप सब झन मन जानत हव कि बच्चा चोरा हे, त आप सब झन अपन अपन लोग लइका ला अच्छा हिसाब से रखव, हिफाजत से, ताकि अपन लोग लइका ला अपन आँखी के सामने म देख सकव, अउ अपन लोग लइका ला अपन आँखी के सामने म रखव, ताकि आपके लइका मन ला चोर चिहाट ह झन लेके जाए। काबर? लइका चोरा हे, अउ आपके लइका मन आप मन के धन हरे, ठीक हे। त हेलो संगवारी हो, स्वागत हे हमर छोटे से ब्लॉग म। त अभी हमन चना खात हन, अउ हमर खेत म बहुत कन चना फरे हे, अउ मस्त पोखा गे हे, तेला हमन अभी खात हन मस्त से। अउ हमन काम करे बर आए रहेन बारी म, सुबह कन के काम बूता हो गे हे, त काम होए के बाद हमन एदे चना हकनत हन। त आप मन ह का करत हव अपन घर म? का करत करत तुमन हमारा वीडियो ल देखत हव? कमात हव, भात खात हव, कि घूमे ल गे हव? कइसे टाइप से तुमन हमर वीडियो ल देखथव संगवारी हो? मतलब खाली समय देखत हव कि इसने काम बूता के समय म? त ये हमर बारी हरे, एक बेर दिखा दे मीनाक्षी। हमर बारी के नजारा ह कइसे, आप मन ह कमेंट करके बताहू संगवारी हो, ठीक हे? हाँ, एक एक जगह ले सब ला जा जा के दिखलात हव मोला। अब एला देखा, एला। कोन ला? अब ये ह हमर भतीजिन हरे संगवारी हो, साक्षी। ई ह एक ठन वीडियो म आए रहिस हे, एला हिंदी बोले नहीं आय अभी ढंग से। हिंदी बोल तो। हिंदी। ए, हिंदी बोलत हे। हिंदी में बात कर, हिंदी में। Hello guys. चल बोल ना। तो संगवारी हो, हमन एदे गाना सुने बर भी बॉक्स ला हन, त चालू करके देखथन। Welcome to MZ Music World. बंद कर देथन, काबर अभी वीडियो शूटिंग होवत हे, फेर से उही में कनेक्ट हो जी, गड़बड़ा जी, मोबाइल के ब्लूटूथ चालू हे। ये हमर नहाए के जगह हरे, हमन एम नहाथन एमेर। अउ ये दे डबरा, स्विमिंग पूल, नान नान लइका मन आथे नहाए बर ओमा। अभी फिलहाल नहीं नहावय, बाद में नहाही। नहाथे संगवारी हो, एदे नहाथे, अउ एदे लइका नहाथे। हाँ, ये मन नहाथे। अकेला पाए देख के नहाथे, अकेला पाए। हाँ, ढोरिया हे लेकिन भाई हो, ओकर से लइका मन डर म नहीं नहाए, माफ करहू, गलत बोल परे। एक आध दिन नहा लेथे, तब कुछ नहीं करे। अउ कल संगवारी हो, हमन काम करे बर आए रहेन इही बारी म, त नहीं अतना कन हमन गाजर खने हन, वही दे कोंटा म रहिस हे, त नहीं हमन गाजर के, त हमन ह संगवारी हो गाजर के हलवा बना रहेन, त हमन चारों झन मिल के खाए हन, बहुत अच्छा लगिस, मजा आ गे कल गाजर के हलवा खाए के। चार झन जी। हमर बारी में बहुत सारा चीज लगे हुए हे, हम आथे अउ कुछ कहीं खाए पिए भी आथे। संगवारी हो, आज हमन खेत आ रहे हन, त मेथी खन के आए हन, त आप मन ला मेथी देखात हन, ठीक हे? त आप मन ब्लॉग में बने रहो। हेलो गाइस, इही हरे मेथी ही ह। धत तेरी की। कैसे कुछ वीडियो में रिकॉर्ड होवत हे। हाँ, ये तो मोर बात। ओदे संगवारी हो, हमर चाची जावत हे, चाचू हमर झगड़ा कर दिस ओला, ओकर संग। अब आज के बाद चाची हर रुसा गे हे। रुसाही। अब बोल कैसे बनाही चाचू जाने। वो जाने कर काम जाने। चलो संगवारी हो, हमन तो वीडियो बंद कर। के एक डहर पानी निकल के नाक डहर। मैं भी पानी देते चाचू ढक्कन में। चलो। यहाँ धनिया का पौधा है, यहाँ पर चना। अभी है दे, यहाँ देखो बोइर। धरो रे, बोइर। ये बोइर है दोस्तों, देखो। ये बोइर पेड़ है दोस्तों, बहुत बड़ा है ये पेड़, बहुत बड़ा। इसमें बहुत सारे बैर हैं। वो देखो दोस्तों, कार हमारा खड़ा है वहाँ पर। संगवारी हो, हमर चाचा बुलात हे, हम जात हन। देखिए दोस्तों, वही बोइर पेड़ से हम इतने सारे बोइर तोड़ के ला लिए। देखा, बने हे, खट्टा हे। ये खट्टा के ना मीठा हे। अउ हमर गाँव म लइका चोर आए हे, बच के रहू अपन अपन लइका ल धर के। कोन? कहाँ? गहिरा नवा गाँव म। गहिरा नवा गाँव। जानथा तू? गहरा नवा गाँव। फिर अभी तक ले मोर ह बचे हवा। देखिए दोस्तों। देखिए दोस्तों, ये लड़की तो खाता है तेज, लेकिन काम में कुछ नहीं करता। ए डीजे। वो लड़की खाए बोझे भर के हरा। छपरी, ये देखो, ये छपरी है, अपने भाई का कपड़ा पहन लिया है, चोट्टा। संगवारी हो, का आप मन ला पता है कि अभी बच्चा चोरा हे करके? आप सब झन मन जानत हव कि बच्चा चोरा हे, त आप सब झन अपन अपन लोग लइका ला अच्छा हिसाब से रखव, हिफाजत से, ताकि अपन लोग लइका ला अपन आँखी के सामने म देख सकव, अउ अपन लोग लइका ला अपन आँखी के सामने म रखव, ताकि आपके लइका मन ला चोर चिहाट ह झन लेके जाए। काबर? लइका चोरा हे, अउ आपके लइका मन आप मन के धन हरे, ठीक है? त अच्छा से रखव लोग लइका ला। अउ अगर कोई भी चोर आप मन के गांव में, जी। अगर कोई भी चोर आप मन के गांव में अगर पकड़ा जथे, त आप मन जानत हव कि ओकर साथ का करना चाहिए। त मस्त से रहव, अच्छे से रहव, सुचिंत रहव, हंसव, खेलव, कूदव, बढ़िया से रहव, अपन लोग लइका मन ला अच्छे से रखव संगवारी हो। त आज के ब्लॉग बस अतने हरे, अउ आप मन ला अउ मस्त से कल के नए ब्लॉग ला दिखाबो। त मिलथन संगवारी हो दूसर ब्लॉग म, तब तक के लिए बाय, thanks for watching.